संतुष्टि होना चाहिए। एक झन उसने बाम्हन रहय गा, अउ भिक्षा भ्रमण करे ल गिस ओ। कते दिन? फागुन तिहार के दिन। त फागुन तिहार के दिन सब घर रोटी रांधत रहय। पहिली तिहार बिहार बर रांधे रोटी, तब वो रोटी के महत्व हे। अब तो रोज रोटी खात हे, कुकुर नी पूछत हे। अब वो तिहार के महत्व खतम होगे जी। पहिली नान नान रहन हमन, त तिहार बिहार के दिन रोटी रांधे, अउ गली में रेंगन ते महके, "इका घर सोहारी रांधत बइहा" कहे। वो सेंट में जान डारते का रांधत हे तेला। कइसे? तब वो तिहार के महत्व रहा। अब तो हर एतवार के रोटी खात हे। चीला, हरेली तिहार बर चीला खान, हे नी? हरेली तिहार के दिन चीला खान, उही दिन, हाँ, वो खुश हो जान। आज वो तो रोज डोसा खात हे, चीला तो हे, वो का हे? सब बिगड़ गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, त जोन ला परब में खाबे, तेकर महत्व अलग हे। तो फागुन तिहार के दिन वो बाम्हन भिक्षा भ्रमण करे ल गे रहा, अउ जात रहा तब एक घर बरा रांधत रहा। घर जात हस वो? घर जात का कथ? अही? हाँ, अही त ठीक हे, नहीं अही सोच ले, जमानत लेत होते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ब्राह्मण ह भिक्षा भ्रमण करे ल गिस गा, अउ गिस त कहाँ गिस? हाँ, एक घर बरा बनात रहा फागुन तिहार के दिन। अब बरा बनात हो दई कथे, "हाँ बाबा, खाहू बाबा?" कथे, "हाँ।" त अब एला काला खाहू, जुड़ा गे तेला। एक काम कर, अब पानी बर गे रहिस वो, हाँ, पानी बर गे रहिस हे, मैं घर जात का कहात हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ए पीठी च ला लेग जा किहिस गा। अब दार के पीठी ल दे दिस अतका कन, अब हा कन थोरे दिही भाई। दू झन तो बाम्हन अउ बमनी, एला लेग जाव कि। अब अतका कन पीठी ल दे दिस, बाम्हन ओ पीठी ल धर के आ गे महाराजिन ल कथे, "ए महाराजिन।" कथे, "काय?" "ए बरा रांध।" "अई काकर घर?" "तोला का करना हे? काकरो घर के होय रांधस नी, हमें नहा के आत हों" कि। बाम्हन नहाय ल चल दिस, अब बमनी ओ बरा ला, अब दुए झन तो दई का नान नान बनहूं कहिके, पांच ठन बनइस ओ अतक बड़ बा। पांच ठन बरा, अउ पांच ठन बनइस त बाम्हन नहा के आ गे, आइस तहन दू ठन बरा ल दिस ओला गा। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए वो?" कथे, "पांच ठन।" "त मोला तीन ठन देना।" कथे, "जे खाय आत ते खाय पांच, हम तेल फूल में जरे हन, हम तीन ठन खाबो।" वो बमनीन कहाथे। बाम्हन कथे, "मैं गिली बिली मांग के लाने हंव, हम तीन ठन खाबो।" अउ दोनों झन में झगरा होगे ददा। बरा के सेती झगरा। बाम्हन खाय ल बइठे रहा ते उठ गे, "मैं नी खांव।" "झन खा दई, जे आगी म जरे हे ते तीन ठन खाय, तोला त हम दू ठन देत हन।" कथे, "हम तीन ठन खाबो।" बाम्हन उटपुटांग कहि पारिस, "जे अघवा के गोठियाही ते दू ठन खाही" किहिस। बमनीन कथे, "हव, तोर संग गोठियाय बर नी मरत हन हमू।" मंझनिया नी खाइन गा, कपाट बेड़ी दे दिन, अउ दोनों झन सुत गे, एती वो मुंह करे हे, ओती मुंह करे हे। अउ जे पहिली गोठियाही ते दू ठन बरा खाही, दू ठन बरा ह भात में माढ़े हे, तीन ठन बरा ह चूल्हा पाट में माढ़े हे। अउ एमन झगरा होगे बाम्हन अउ बमनी, वो बरा के सेती। 4 बज गे, 5 बज गे, 6 बज गे, दिन बुड़ गे, दिया बत्ती के बेरा हो गे। बमनीन कथे, "अई उठों का दई, दिया बारूं?" "मैं नी उठों दई, उठहूं तहन गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम नी उठन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहां ले बाम्हन कथे, "आरती पूजा के बेरा हो गे, उठ जांव का?" कथे, "मैं नी उठों, मैं उठहूं अउ गोठियाहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" रात हो गे ददा, 8 बज गे, 9 बज गे, मंझनिया के नी खाय हे, संझा के घलोक नी खाइन। हे नी? अब भूख में पोट पोट करत हे, कइसे करंव भगवान? उठों का? कथे, "मैं नी उठों, मैं उठहूं अउ गोठियाहूं तहन मैं थोरे दू ठन बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" कइसे? नींद पर गे ददा भूखहा में। अब अइसे नींद परिस ते 9 बज गे बिहनिया, बनिहारी निकले के शुरू हो गे। बनिहार मन कथे, "या, ये महाराजिन घर कइसे नी उठे दई? आन दिन तो उठ जाय। ये महाराज, ये महाराज, उठो नी दई, सब झन सुते हे, हे नी, सब झन उठ गे हो, तुमन सुतेच हो।" बाम्हन कथे, "उठों का?" "मैं नी उठों, गोठिया पारहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बमनीन कथे, "उठ जांव का?" "मैं नी उठों, काकरो सन गोठिया पारहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" कपाट लगेच हे, गांव के मन सकला गे, "का होगे?" "वा, एक जुवार के कपाट ह बंद हे बबा, अइसने महाराज महाराजिन नइ हे तइसे लागथे" कहाथे। अउ मन जियथे दोकही दोकहा मन। "अइसने नइ हे तइसे लागथे।" अइसे किहिस, "एक काम करो जी।" "कइसे?" "ए दरवाजा ल टोरो" किहिस गा। "ए दरवाजा ल टोरो।" अउ टोरो किहिस त तो बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के मैं लगाय हंव दरवाजा ल।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एला टोर दिही त काला ओधाबो, हे नी? टोरन दे। मैं गोठियाहूं तहन मैं थोरे दू ठन बरा खाहूं किहिस। अउ टोर दिन गा दरवाजा ल गांव के मन। अब दरवाजा टूट गे, अउ काला उठहूं कहिके आंखी ल मिटका दिस ओ। हे नी? जाके बाम्हन ल हलई, "ये महाराज, ये महाराज," कथे, चीट न पोट। गांव के मन कथे, "नइ हे भइया, मैं तो हला डारेंव जी।" अब वो जियथे दोकहा। नइ हे भइया, बाम्हन बीत गे जी। महाराजिन ल जाव कहि, महाराजिन ल हलई। ये महाराजिन, अरे उठ ना या, कइसे सुतेच हस? चिट ना पोट। हाँ, मैं गोठियाहूँ तहन मैं थोरे जूठन खाहूँ। ते नइ उठा, ते हमू नइ उठा। ए दे, वो जियत जियत मुर्दा घोषित हो गे ओमन दोनों झन। नइ हे दई, गाँव के दई माई मन रोए शुरू कर दिन, नइ महाराज अउ महाराजिन नइ हे, हाँ, मैं हला डारेंव बहिनी। कहीं नाने ते मोला दे या, अइसे किहिसे कपड़ा वपड़ा ओढ़ाए के शुरू, वो मन जियत हे तो कहाँ मा। अउ मुर्दौली कपड़ा ओढ़ाए हो गे। कइसे? लाई वाई फोरो गा, छैली बांधो, गांव म ऐलान करवा दो। सुनो, सुनो, बाम्हन बमनी बीत गे हे हो, अउ चिता लगाए बर लकड़ी निकालो हो। अहू ल सुनत हे माँ। हे भगवान, इहाँ जियत जियत लेसाय बर लकड़ी निकालत हे। निकालन दे, हम थोरे दू ठन खाबो, हम तीन ठन खाबो। वो बाम्हन उठे न बम्हनिन उठे गा, उहाँ ल चैली म जोर डारिन, गांव भर के कपड़ा ओढ़ा डारिन, लई छितत हे, राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है, छितत लेगत हे गा, आगू म बाम्हन के लाश, पाछू म बम्हनिन के लाश, बम्हनिन कथे छितन दे। राम नाम सत्य कहाय त सत्य कहाय, हमला का करना हे? हम थोरे गोठियाबो, अउ गोठियाबो त हम थोरे दू ठन बरा खाबो, हम तीन ठन बरा खाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, अब मसान गड्ढा लेगत रहय त ओती ल पुलिस वाला आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घोड़ा म चघ के आत हे पुलिस वाला, बड़ बड़ घोड़ा दौड़ाते आत हे। पुलिस वाला देखिस, कथे, "अरे क्या हो गया?" कथे, "बाम्हन बम्हनिन हे महाराज, बीत गे, ते मतलब शमशान लेगत हन चिता जलाए बर।" अरे चलो भाई, महाराज हे त हम भी चलते हैं। अब पुलिस वाला घलोक चल दिस गा, हे नी? त आमा रूख के छइहां रहय ते मेर खूंटा ठेक दिन, अउ बागन ला बांध दिन घोड़ा के, अउ सियान मन सब पुलिस वाला सन बइठ गे, अउ लाश ला धर के पांच झन गिन ओदहा। कइसे? हाँ, ले रे रचो रे, अउ पचलकड़िया डारे के जनाबो हमन की। त पांच झन रचत रहय, त एक झन ह डारा डोलात हे ओकर। अगल बगल बाम्हन बम्हनिन के लाश हे, तेमे डारा डोलात हे, अउ चार झन मन ह लकड़ी रचत रहय चिता, अउ रचिन तहन लेव जी, अब ये पति पत्नी तो एके म लेस देबोन कहात, अउ बाम्हन ल पहिली चढ़ाइन गा, उहाँ ल बम्हनिन ला, उहाँ ल अब्बड़ खोटला लऊ लतकिन एमे, एमे लतकिन त तो बाम्हन कथे, "भगवान, अइसने में त आगी चला ढील दिही।" हे नी, अइसे किहिस अउ फेंकिस गा ओढ़े रहय तेला, "ले वो तेह तीन ठन खा लेबे," किहिस गा। बम्हनिन ला, ओतका ल सुनिस बम्हनिन, वहू भड़ांग ले फेंक दिस। हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन किहिस गा। त ओ रचत रहय, ते मन पांच झन रहय ददा ओ करा। लकड़ी रचत रहय, ओ मन कथे, "एक, दो, तीन, चार, पाँच, ये त हमी मन ला कहत भइया।" अब बम्हनिन जादा खा खा हे, वो तीन झन खाहूं कथे। बाम्हन दू झन गजब भगई भागिन ओ मन। कहाँ चिता रचई, भागो, भागो। अब सब भाग गे तब बाम्हन अउ बम्हनिन उठ गे, जाग गे। हे नी, तीन झन, दू झन कहत हे बाम्हन मन खाबो कहि। त वो रचइया मन भाग गे, ते बइठइया मन थोरे रही गा। सियानो मन भागिन, पुलिस वाला घलोक डर में घोड़ा म चघ गे, वो बागन ल हेरे बर भुला गे गा खूंटा के। मारिस कोर्रा, अउ कोर्रा मारिस त खूंटा उखन गे। घोड़ा ह चाका मारिस त नहीं जी, अउ खूंटा ह ओरमे हे, जब घोड़ा भागे त खूंटा उचके अउ भड़ाक ले पुलिस वाला ल परे, अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहय, "मैं कहीं च नहीं करे हंव दाई हो, मोला झन मारो," कहय। अउ मारत का हे वो खूंटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। थाना जात ले मार खाइस वो पुलिस वाला, जब घोड़ा ल कुदाय तस मारे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जाके घोड़ा रोकिस उतरिस नी, तब देखथे तो खूंटा, या, ये तो मैं खूंटा मार खात हंव। गांव भर कपाट लग गे, बाम्हन अउ बम्हनिन दोनों झन झगरा होते आत, हाँ, ते अगवा गोठिया हे, ते दू ठन खाबे, मैं तीन ठन खाहूं, कपाट लगे हे, अउ कपाट लगे हे, तेकर सेंध बर ले देखत हे कई झन। ईदी ईदी आत हे, मन जाग गे हे भइया, अउ बम्हनिन जादा खा खा हे, तीन ठन खाहूं कहत। अइसे कहिके कोनो गोठियाल कि बनी रहत दो कहाँ हमरे घर खुसर जही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बाम्हन अउ बम्हनिन मरे थोरे हे, वो तो बरा के झगरा हे। घर कर आइन तब कहे लगे, "बबा हो, हमन मरे वरे नइ अन गा।" कइसे? बरा बनाएन तेकरे झगरा हे। जे अगवा गोठियाही ते दू ठन बरा खाही, जे पाछू गोठियाही ते तीन ठन खाही। एकरे सेती बम्हनिन तीन ठन बरा खाहूं कहाथे, अउ बाम्हन ह दू ठन किहिस नी। सियान मन कथे, "दोकहा हो, तुंहर बरा के सेती हमर परान छूट जाय रहतिस अब।" कइसे? हाँ।